संगवारी हो, ये हरे आप मन के प्रश्न क्रमांक 5। ये का बोलत हे, एक आयत की लंबाई 20 सेंटीमीटर तथा चौड़ाई 0.5 मीटर है, तो इसका परिमाप सेंटीमीटर व मीटर में ज्ञात कीजिए। ठीक है, एक आयत हवय जेकर लंबाई अउ चौड़ाई हमन ला दे हवय, अउ ओकर परिमाप ज्ञात करना है सेंटीमीटर म अउ मीटर म। ठीक है, तो परिमाप ज्ञात करे बर संगवारी हो हमन ला लंबाई भी सेंटीमीटर म चाहिए, चौड़ाई भी सेंटीमीटर म चाहिए, अउ मीटर म यदि परिमाप ज्ञात करबो तो लंबाई भी हमन ला मीटर म चाहिए अउ चौड़ाई भी हमन ला मीटर म चाहिए। ठीक है, तो एकर बर मैं हा कुछ आप मन ला बतात हूँ, ओकर बाद ये प्रश्न ला हल करबो। तो देखो, लंबाई हा हमन ला सेंटीमीटर म दे हे, 20 सेंटीमीटर हवय। ठीक है, ये चौड़ाई ला भी हमन ला सेंटीमीटर म ज्ञात करे बर पड़ही, काबर ये अभी मीटर म हवय। ठीक है, तो ये जब हमन ह सेंटीमीटर म आयत के परिमाप ज्ञात करबो, तो लंबाई अउ चौड़ाई दोनों सेंटीमीटर म होना चाहिए। जब हमर मेर लंबाई ह सेंटीमीटर म हवय, तो चौड़ाई ह कामा हवय? मीटर म। तो ये चौड़ाई ला हमन ह सेंटीमीटर म बदलबो। तो चलो संगवारी हो, मीटर ला सेंटीमीटर म कैसे बदलथे, येला हमन ह सीखथन। ठीक है, तो आप मन ह जानत हो कि 1 मीटर, ठीक है, 1 मीटर बराबर होथे 100 सेंटीमीटर। ठीक है, अब ये 1 ला का बनावा अपन हा? 0.5। तो एती बर 0.5 के गुणा कर दव ये 1 मेरा। ठीक है, और जब 0.5 के ए पार गुणा करे हो तो 0.5 के गुणा करो ये पार भी। ठीक है, अब ये 0.5 के पहाड़ा जब आप मन एक बार पढ़ू तो का मिलही आप मन ला? 0.5 मीटर। ठीक है, अब ये दोनों के का करना है हमन ला? गुणा। तो चलो 0.5 अउ 100 के हमन हा गुणा करथन। ठीक, तो ये 0 के पहाड़ा दो बार पढ़बो, ये वाला 0 के पहाड़ा भी हमन दो बार पढ़बो, और ये 1 पंचे 5 और 1 शून्यम 0। ठीक है, का का होइच? 0 0 5 0। ठीक है, जब जोड़बो तो हमन ला मिलही, एकर गुणा करबो तो। अब दशमलव लगाना है तो देखो, एक दशमलव के बाद एती कतका है? एक संख्या है, तो लगावा ये दशमलव के बाद एक संख्या। ठीक है, तो हमन ला का मिलिस कुल मिला के? 0.0। ठीक है, त कोई भी यदि संख्या म दशमलव के बाद 0 हवय, ठीक है, तो ओकर कोई मतलब नहीं है, है ना। तो ये ह का लिखा जी? ऐसे। ठीक है, और कोई भी संख्या के सामने यदि 0 हवय तो ओकरो कोई महत्व नहीं है, तो का लिखा ये ह कुल मिला के? ऐसे। ठीक है, तो जब एकर गुणा करबो तो हमला का मिलही? 50। ठीक है, और सेंटीमीटर के सेंटीमीटर। तो ये तरीका से आप मन जाने हो कि ये 0.5 मीटर ला हमन का लिख सकत हन? 50 सेंटीमीटर। एकर हमन ला अभी जरूरत पड़ही। ठीक, तो ये तरीका से हमन 1 मीटर के चीज ला सेंटीमीटर म बदलेन, तो 0.5 मीटर बराबर कतका होथे? 50 सेंटीमीटर। ठीक है, अब हमन ला लंबाई भी सेंटीमीटर म मिल गे और चौड़ाई भी सेंटीमीटर म मिल गे, है ना। अब संगवारी हो, हमन ला यदि परिमाप ला मीटर म ज्ञात करना है तो लंबाई और चौड़ाई दोनों मीटर म चाहिए। तो चौड़ाई ला तो हमन ला मीटर म दे हे, लेकिन लंबाई ह सेंटीमीटर म है, तो लंबाई ला भी हमन ला मीटर म बनाए ला पड़ही। तो चलो हमन ह सेंटीमीटर ला मीटर म कैसे बदलथन, वोला देखथन। ठीक है, तो 100 सेंटीमीटर बराबर का होथे? 100 सेंटीमीटर बराबर होथे 1 मीटर के। ठीक है, अब सोचो ये 100 सेंटीमीटर ला ऐसे का करन कि यह 20 सेंटीमीटर बन जाए। ठीक है, तो एमा का कर देथव मैं हा, एम 5 के ऐसे भाग कर देथव। ठीक है, 100 मा तो जब 5 के ए पार भाग करे हव तो ए पार भी मोला 5 के भाग करे बर पड़ही, ठीक है। अब चलो एला हल करथन। तो 100 म यदि 5 के भाग देबो तो 5 दूनी 10, ठीक है, कट गे, 0 उतरी, 5 शून्य 0, ठीक है। तो का मिलिस? 20। तो ए मेर का लिख देबो? 20 सेंटीमीटर, ठीक है। अब ये 1 म हमन ला का जी, ये 5 के भाग देना है, ठीक है। तो 5 के पहाड़ा ऐसे पढ़, 1 ले ज्यादा मत होवय, तो 5 शून्य 0 घटाएन 1 बचिस, दशमलव लगाबो, एमे 0 बढ़ही। 5 के पहाड़ा ऐसे पढ़ो, 10 ले ज्यादा मत होवय, तो 5 दूनी 10, ठीक है। तो का मिली? 0.2। तो जब एला हल करें तो 0.2 मिलिस, ठीक है। तो ये तरीका से हमन सेंटीमीटर के चीज ला मीटर में बदलेन, तो 20 सेंटीमीटर बराबर कतका हो गे? 0.2 मीटर। संगवारी हो, एला आप मन हा समझ लो अच्छा से, या फिर जरूरत है तो कॉपी में भी लिख लो, ठीक है। अब हमन ये प्रश्न ला हल करबो। तो प्रश्न के हल करे बर ए मेर सबले शुरू लिखे ल पड़ही हल, ठीक है। हल के बाद आप मन ला का लिखना है? दिया गया है, ठीक है। अब का चीज दे है? हमन ला दे है आयत की लंबाई, ठीक है। तो ए मेर लिख देथव मैं हा आयत की लंबाई, ठीक है। आयत की हमन ला लंबाई दे है, कतका दे है? 20 सेंटीमीटर, ठीक है। और यदि एला हमन हा मीटर म लिखना चाहबो तो यह कैसे लिखाही? 0.2 मीटर, ठीक। अउ का दे हमन ला? चौड़ाई दे हे आयत के, ठीक है। तो एमे लिख देथन हमन हा आयत की चौड़ाई, ठीक है। आयत की चौड़ाई कतका दे हमन ला मीटर म? 0.5, तो एमे 0.5 मीटर, ठीक है। और 0.5 ला सेंटीमीटर म हमन कैसे लिख सकत हन? 50 सेंटीमीटर, ठीक है। अभी आप मन ला बताए हव कि कैसे येला हमन हा बदलथन सेंटीमीटर ला मीटर म और मीटर ला सेंटीमीटर म, ठीक है। अब हमन ला क्या बोले है कि इसका परिमाप ज्ञात कीजिए सेंटीमीटर और मीटर म। तो चलो एकर हमन हा परिमाप ज्ञात करथन, ठीक है। तो ए मेर लिखा आप मन हा, चूंकि हमें ज्ञात है कि, ठीक है, का चीज ज्ञात है हमन ला? आयत, ए मेर ले लिख देथव, आयत का परिमाप, ठीक है। कामा निकालत हन हमन हा? सेंटीमीटर में, ठीक है। तो आयत के परिमाप के सूत्र का होथे? 2 गुणा लंबाई धन चौड़ाई, ठीक है, ये होथे आयत के परिमाप के सूत्र। और यदि आप मन ला जानना है कि आयत के परिमाप के सूत्र 2 गुणा लंबाई धन चौड़ाई ही काबर होथे, तो ओकर ऊपर मैं वीडियो बनाए हव, वो वीडियो के लिंक ला ऊपर आई बॉटम में डालत हव संगवारी हो। यदि आप मन वो वीडियो ला देखू तो आप मन ला पता चल जही कि आयत के परिमाप 2 गुणा लंबाई धन चौड़ाई ही काबर होथे और ये सूत्र के निर्माण हमन कैसे करथन और ये सूत्र के उपयोग भी हमन कैसे करथन, ये सब आप मन ला वो वीडियो में सीखे बर मिल जही। ठीक, तो आगे ला हल करथन हमन हा। तो 2, ठीक है, तो 2 लिख देथन, गुणा के गुणा लंबाई, तो हमन सेंटीमीटर में निकालत हन, तो लंबाई हमन ला कतका दे, आयत की लंबाई 20 सेंटीमीटर, तो ए मेर लिख देथन 20 सेंटीमीटर, ठीक है, धन चौड़ाई, चौड़ाई कतका दे, आयत की चौड़ाई 50 सेंटीमीटर, तो ए मेर लिख देथन 50 सेंटीमीटर, ठीक है। अब 2 गुणा, ठीक, 20 सेंटीमीटर और 50 सेंटीमीटर के बीच में का है, धन के चिन्ह। यदि ये दोनों ला जोड़बो तो 50 और 20 कतका हो जाही, 70 सेंटीमीटर, ठीक है। अब का होवत हे, ये 70 और 2 के बीच में का होवत हे, गुणा होवत हे, ठीक है। और यदि हमन 70 और 2 के गुणा करबो तो 70 दूनी कतका हो जाही? 140 सेंटीमीटर, ठीक है। तो संगवारी हो, देखेव आप मन, ये तरीका से हमन आयत के परिमाप ला सेंटीमीटर म ज्ञात करेन, तो कतका मिलिस हमन ला? 140 सेंटीमीटर, ठीक है। एक बार अउ संगवारी हो, समझाए के प्रयास करथव मैं हा। हमन ला बोले हे कि एक आयत हे जेकर लंबाई 20 सेंटीमीटर हे, है ना, और चौड़ाई 0.5 मीटर है, तो इसका परिमाप सेंटीमीटर व मीटर में ज्ञात कीजिए, ठीक है। तो ये लंबाई हमन ला जब सेंटीमीटर म दे रहिस हे तो ओला मीटर म बदल लेन, और चौड़ाई मीटर म दे रहिस तो ओला हमन सेंटीमीटर म भी बदल लेन, ठीक है। अब आयत की लंबाई हमर मेर 20 सेंटीमीटर हो गे, आयत की चौड़ाई 50 सेंटीमीटर हो गे, ठीक है। अब हमन हा सूत्र लगाएन, हमें ज्ञात है कि आयत का परिमाप बराबर 2 गुणा लंबाई धन चौड़ाई, ये सूत्र होथे। लंबाई दे रहिस हे 20 सेंटीमीटर, ओला लिखेन, चौड़ाई दे रहिस 50 सेंटीमीटर, ओला लिखेन, दुनों के बीच म धन के चिन्ह हे, एकर सेती ये दुनों ला जोड़ेन, तो 50 अउ 20 कतका हो गे? 70, ठीक है। अब 70 अउ 2 के बीच म गुणा के चिन्ह हवय, तो 70 दूनी कतका हो गे? 140 सेंटीमीटर। तो संगवारी हो, ये तरीका से हमन हा आयत के परिमाप ला सेंटीमीटर म ज्ञात करेन। अब संगवारी हो, आयत के परिमाप ला मैं आप मन ला मीटर म ज्ञात करके दिखात हूँ। संगवारी हो, ओतका ला लिखे के बाद आप मन ला ये मेर एक शब्द यूज करना है, पुनः, ठीक है, मतलब दोबारा, ठीक है। पुनः हमें ज्ञात है कि, ठीक है, का ज्ञात है हमन ला? आयत का परिमाप, ठीक है, आयत के परिमाप ला अब कामा निकालत हन हमन हा? मीटर में, ठीक है। तो एकर सूत्र का होथे? आयत के परिमाप के सूत्र 2 गुणा लंबाई धन चौड़ाई, ठीक है। तो 2 गुणा लंबाई हमन ला कतका दे हे मीटर म? 0.2 मीटर, तो एमे लिख देत हूँ 0.2 मीटर, ठीक है। धन चौड़ाई कतका दे हमन ला? 0.5 मीटर, तो एमे लिख देत हूँ 0.5 मीटर, ठीक है। अब 0.2 और 0.5 के बीच का हवय? धन के चिन्ह। तो यदि हमन 0.2 और 0.5 ला जोड़बो तो का मिलही? 2 और 5 7, दशमलव के दशमलव, 0 के 0, तो का मिलिस हमन ला? 0.7। तो एला का लिखबो? 2 गुणा, ये जब दुनों जोड़बो तो कतका मिलही? 0.7 मीटर, ठीक है। अब आप मन देखव, ये 2 और 0.7 के का होवत हे? आपस म गुणा होवत हे, काबर एकर बीच म गुणा के चिन्ह हे। तो चलो एकर गुणा करथन, तो 2 गुणा 0.7, ठीक है। अब 7 दूनी कतका हो गे? 14, ठीक है। अब शून्य के पहाड़ा दो बार पढ़बो तो मिलही शून्य, ठीक। अब एला जोड़ दो तो 4 के 4, 1 के 1, ठीक है। अब लगाना है दशमलव, तो देखो एती बर दशमलव के बाद एक संख्या है, ठीक। तो एक संख्या के बाद हमन ला ऐसे दशमलव लगा देना है, ठीक है। दशमलव देखे के बाद एती बर देखा, दशमलव के बाद एक संख्या, और लगाना कैसे? एक संख्या के बाद दशमलव। तो हमन ला कतका मिलिस जब ये दुनों के गुणा करें तो 1.4। तो एमे लिखव आप मन 1.4 और मीटर है तो मीटर, ठीक। तो संगवारी हो, ये तरीका से हमन हा आयत के परिमाप ला मीटर म भी ज्ञात कर डरेन, ठीक है। एक बार अउ समझात हूँ मैं आप मन ला। हमन ला बोले रहिसे एक आयत है जेकर लंबाई 20 सेंटीमीटर है, चौड़ाई ह 0.5 मीटर है, तब एकर परिमाप ला सेंटीमीटर व मीटर में ज्ञात करव, ठीक है। तो हमन ला परिमाप ज्ञात करे बर मीटर म यदि हमन परिमाप ज्ञात करबो तो हमन ला लंबाई चौड़ाई मीटर म चाहिए, सेंटीमीटर म यदि परिमाप ज्ञात करबो तो लंबाई चौड़ाई ह सेंटीमीटर म चाहिए। प्रश्न ह दुनों म ज्ञात करे बर बोले हे, एकर सेती लंबाई अउ चौड़ाई ला दुनों सेंटीमीटर अउ मीटर म हमन लिख लेन, ठीक है। तो लिखेन, दिया गया है आयत की लंबाई 20 सेंटीमीटर है, यदि एला मीटर म लिखबो तो 0.2 मीटर, आयत की चौड़ाई 50 सेंटीमीटर है, यदि एला मीटर में लिखबो तो 0.5 मीटर। ओकर बाद लिखें, हमें ज्ञात है कि आयत का परिमाप मीटर में, ठीक है, मीटर में ज्ञात करत हन त 2 गुणा लंबाई धन चौड़ाई, ये ओकर सूत्र होथे। लंबाई दे हे 0.2 मीटर, लिख देन, चौड़ाई दे हे 0.5 मीटर, लिख देन। अब 0.2 और 0.5 ला जोड़ेन तो का मिलिस? 0.7। और 2 और 0.7 के गुणा होवथे, जब ये दोनों के गुणा करें तो का मिलिस? 1.4। तो ओला लिख देन 1.4 और ये मीटर के मीटर। तो संगवारी हो, ये तरीका से हमन ये आयत के लंबाई अउ चौड़ाई जब हमन ला दिए गे रहिस हे, है ना, तो हमन ह एकर परिमाप ला मीटर अउ सेंटीमीटर दोनों म ज्ञात कर पाएन। ठीक है, ये मीटर म एकर परिमाप। तो संगवारी हो, ये तरीका से आप मन के ये जो प्रश्न क्रमांक 5 हवय, वोला हल करें। और संगवारी हो, यदि आप मन ला समझे म जरा भी समस्या होवत होही, तो कृपया करके आप मन वीडियो ला देखव, रोकव और जरूरत पड़े तो दोबारा भी देखव। काबर संगवारी हो, ये सब चीज ला आप मन ला सीखना बहुत ही जरूरी है। और यदि संगवारी हो, मैं आप मन ला जो समझात हूँ, अगर आप मन के समझ में आवत है, तो मोर ये वीडियो ला मोर छत्तीसगढ़ में पढ़ैया, मोर छत्तीसगढ़िया भाई बहनी तक पहुँचाए में आप मन ह मोर सहयोग करव। खासकर संगवारी हो, वो गरीब लइका मन तक, जिकर आर्थिक स्थिति ह खराब होए के कारण वो मन प्राइवेट कॉलेज में, प्राइवेट स्कूल में भी नहीं पढ़ सकय और ना ही वो मन ह कोई ट्यूशन क्लास जा सकय। तो संगवारी हो, प्रयास करव आपके माध्यम से और मोर ये वीडियो के माध्यम से हमर छत्तीसगढ़ के वो गरीब लइका ला शिक्षा ह निशुल्क रूप से प्राप्त हो पाए। तो ठीक है संगवारी हो, हमर भाषा हमर पहचान। जय जवान, जय किसान, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।